लाइक कयो ऐं सब्सक्राइब कयो असांजे हिन ऑफिशियल टीवी खे त जीअं असांजे वीडियो जी हर पहिरीं नोटिफिकेशन तव्हां ॾे जल्द खां जल्द पहुची सघे। मलाखड़ा टीवी सब्सक्राइब करणु न विसारींदा ऐं लाइक करणु न विसारींदा ऐं ॾिसणु न विसारींदा। मीर हसन सोलंकी। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, तव्हांजो पंहिंजो मेज़बान मीर हसन सोलंकी अॼु हिते मौजूदु आहियां गुलाम लाल हज़रत मासूम शाह ते दरगाह ते मौजूदु आहियां। हे मलाखड़े जे ग्राउंड में मौजूदु आहे। असांजे पुठियां दरगाह आहे हज़रत मासूम शाह जो ऐं जेको बि दरगाह जो दीदार करणु चाहे थो पुराणी वीडियो जेके असांजा उन में ॾिसी सघे थो। मलाखड़ा टीवी सर्च कयो, हज़रत मासूम शाह सर्च कयो त पुराणा वीडियो तव्हां ॾिसी सघो था। हुन में दरगाह जो बि दीदार करे सघो था। अॼु तव्हां सां ॿियो मलाखड़ो शेयर कंदासीं, फाइनल मलाखड़ो तव्हां सां शेयर कंदासीं। इहे ॿ मलाखड़ा मूंखां पहिरीं थी चुका आहिनि। असां कोइन मलाखड़े में आहियूं ऐं हाणे असां मले तरफ़ वधासीं। पहलवान गुलशेर सीधी पहुंचा, सेना पहलवान पहलवान गुलशेर सीधी अच्छा ये गुलशेर या थोड़ा था गुलशेर चारों भी मलाखड़े में छाए रहा पंहिंजे ख़ासि तरीक़े पंज 100,000 रुपया घणे ॾे ऐं अॼु असांखे बि नाम ॾिनी हथ लॻी आहे न ॾिसो हाय हाय सॼो विच ते अचे था किरा विया यार विच ते माण्हू अची न ॾिसंदा आहियूं वरी माण्हू में पासनि में विड़ो वो दर्शनी लाइ बि ऐं उस्ताद पीउ बि कोन्हे तॾहिं बि न मिली सघे विच में हिन मलाखड़े में माण्हू न किरा लाइ वञे न ॾिसो छोकिरा आया बलोच हुआ बलोच ऐं सीटी जो मुक़ाबिलो आहे। मल जेकी जे मल में सीटी न आहे उहा जहिड़ी मल ई न आहे। ज़ात में सैयद न आहे उहा जहिड़ी ज़ाती न आहे। हथ बड़ा थी विया नीचे थधा थी विया मैदान ते वञो खत्री साहिब मूंखे 100 रुपया मिले ऐं अॼु महिल खत्री जो ठहिरा ते आहे असलम मां कंदा असलम खत्री यारनि जो हल बचा दिन थे महिरबानी सिर्फ़ ठहिरा ठहिरा न ठहिरा ॿियो त माण्हू रमजा भलाई भेरा घणी घणी केतिरा मल ॾिसो ये मल जो न ॾिसी किसी न ॾिठो ये मल न ॾिठी बेटा मेरी ये ले बैठे रहो मल करे सही है राम जितने ना सही सारा करो ना सही खतरा ना नचन था पहुंचे हेले पंचायत हेले परावन हट बेटिया मल से हेले ना पेरन जेके झले नथा झलचन पहले हलंदे पंहिंजे हथी बोले हट बेटिया मल से हां घुमे पे हेमान बलद घुमे पे हेमान बलद घुमे पे हाय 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 सदके वञा मैं कितने बस मता बचेगे मारी अरे छॾे लॾू अल्लाह लॾू नचे पियो ऐं बलोच फथड़े पियो ऐं सीधी बाक़ाइदे इनाम वठण अचे सत जा हल लॾू वारा पियो करे तेरे पके पिया विढ़नि सत मुक़ाबिले सत जा पियो कफिर मिलायो छॾायो वरी नची फासे हाणे लॾू इहो अथई लॾू हमारा के लाभारे का विनाश है ये थे लड्डू वे नाम दे लड्डू दे ये लड्डू हेडले कटे सा 3 माण्हुनि जी बोरी खड़े वञे हल लड्डू ये थे लड्डू जेका असांजा ख़ासि महिमाननि अनकरीब पुॼण वारा आहिनि जेका बाक़ाइदे असांजे मल जा शौक़ीन आहिनि हर जाइ ते असां सां गॾु हूंदा आहिनि ऐं सुहिणे साईं एमपी शाह जा कुर्ब जे असांखे 500 रुपया इनाम ॾिनी
बाकायदे पंज ॾींहं मलाख हलियो आहे 5 ॾींहं साईं जा कुर्ब असां नाम सरण खे 500 रुपया त हाणे पहुतो आहे मेले जो अॻियां मेले जो धणी मस्जिद नायो वॾेरो मस्जिद नायो ऐं साईं जे गॾु असांजा ख़ासि महिमान ख़ासि शौक़ीन ऐं सिजावल पालारी जिंदा बेठे खां मलिक खां पहुतो आहे मुबीन पालारी गुलाम पालारी रांदा सिजावल पालारी मलिक कराची मलिक जिंदा बेठे खां मुबीन पालारी साण गदरी मेले जो मस्जिद नायो या ख़ासि महिमान तमाम अनकरीब ॿिया बि महिमान ॿुधण वारा आहिनि ख़ुदा बेश्क नायो बाक़ाइदे मिले पियो सिजावल पालारीअ सां रजब रामो बाक़ाइदे इनामनि ऐं असांजा ख़ासि महिमान साईं मौसूम शाह जे मेले ते पहुतल आहिनि ख़ासि महिमान कराची मलिक ज़िले जिंदा ॻोठ खां आयल सिजावल पालारी ऐं सां गॾु मुबीन पालारी ऐं गुलाम अहमद पालारी ऐं असांजे मेले जो अॻियां मेले जो धणी वॾेरो मस्जिद नायो चारई बाक़ाइदे असांजा महिमान आहिनि बुशेर शीदी ऐं साईं MP शाह असां गॾु मौजूद आहिनि जेका बाक़ाइदे आहिनि क़ौमी रांद जा शौक़ीन आहिनि मल इन जी रांद मल सिंध जी सखाफ़त ऐं हेॾा यूट्यूब चैनल जो नुमाइंदो मीर हसन सोलंकी जेको बाक़ाइदे पूरी दुनिया में असांखे ही बाक़ाइदे टेलीकास्ट करे हिन मल खे मशहूरु कयो त मीर हसन सोलंकी कयो हिन वक़्तु जुमल मज़दूरनि जो जमादार ग़रीबा कौन आया चाचो ही बच्चे मना सही दे तो सही रजब रामो खान बहादुर शेरो मल्ला जी मुकाबले सख्त तन मुकाबले मजे वाले मुकाबले दिलचस्प मुकाबले जबरदस्त मुकाबले खान बहादुर शेरो रजब रामो खड़े मोर पहलवान इंटरनेशनल पहलवान यूट्यूब ते ॾिसंदा फेसबुक ते ॾिसंदा टिकटॉक ते ॾिसंदा टीवी चैनल में ॾिसंदा बाक़ाइदे इकबाल में ॾिसंदा रजब रामो नज़र ईंदो तमामु बड़ा पहलवान सॼे ज़िले जो बहादुर पहलवान शीर पहलवान नौजवान यंग पहलवान खान बहादुर शेर मल्ला की मुकाबले सख्त ऐसा जबरदस्त ताली लाज मुकाबले खान बहादुर शेर मल्ल अगी मुकाबले सख्त जबरदस्त मुकाबले लगे पे टन मुकाबले लगे पे बाकायदे आवाम न पहलवान जो आशिक रजब रामो जी खान बहादुर शेर जी मल्ल अगी मल्ल गदे ही दसे धिक्का तो नजे मेहमान खे तो धिक्का बाजो मल्ल भी गदा केड़े मल्ल मारो धिक्का बाजो मल्ल असां मल्ल मुल्क में कोने थर सिंध जो हिस्सो आहे सिंध जो पंहिंजो भाउ मल्ल भले ताड़ी लगे राइमे जे लाइ किरण चए नसीब राइमा जो शेर खे मारे तो सॼो लथे तो के पाणे सवलो कंदोसि सभु पंहिंजा दुश्मन अब 1000 रुपया वॾेरे मस्जिद जो बिल ताड़ी लगे 1000 वॾेरे मस्जिद रजब राम हेरा असांजे परी प्यारे भाउ रमज़ान संपार जो 200 रुपया बिल न जोड़ी ते ताड़ी लगे रमज़ान चले ओ जुमन रमज़ान रखे बाकी जुमन का प्यारा लगते ओ जुमन का प्यारा 200 रमज़ान जा 600 जुमन जा बिनी जा 500 पूरा कंदासीं हथ पया राइम ऐं शेर ये थी करी असांजो मेहनती करी लाइदारनि खे 100 रुपया इनाम ॾिनो करी शखिया किस्म खुदा तमाम राम है परदेसिया तमाम बेहतरीन नल मारे आमी शेर है
इमाम में रहना के परदेसिया इतने मलाखड़े में मलाखड़े धनी मेरे मदीन नए उठला असि मेरे मदीन नए थोड़ा ताई देखो हे बेहतरीन मलाखड़े खाने देखा रहे तो तीन मिट्टी वक्त सिया ने मलाखड़े में आया 200 रुपया खाना नाम बनी असली में खपी उठला अना असाने शेरे देखो ऐसे बेहतरीन पहलवाना प्यारो भाउ गुलाम मौज़म पालारी जंहिंखे असांजो वॾेरो मजीद नायो बोशकी जो पटको तो पेश करे ताड़ी लॻे हिन पटके जे लाइ ऐं बाक़ाइदे पटको असांजी सिंध जी सुञाण असांजी इज़त आहे इहो पटको ई असांजी सुञाणप आहे ताड़ी लॻे हिन पटके जे लाइ असांजो गुलाम मौज़म पालारी हे पालारी तमामु बहितरीन माण्हू आहिनि जेके पूरी सिंध में वेंदा क़िस्म ॿुधायो केसिताईं जा पालारी जहिड़ो सचो माण्हू असांखे कोन मिलंदो इहो ताईं बादशाह पालारी केसिताईं जा अॼु साईं पटको बदिजंदो असां लाइबारनि जो इनाम मुंहिंजी इनाम ज़रूरी ताड़ी लॻे ताड़ी जेको पटके जे लाइ ताड़ी कोन लॻाईंदो ख़ुदा कंदा उन घर में सभु चरिया थींदा ताड़ी लॻे ॾिसो अहिड़ो पटको क़िस्मती महिमान पाण चयो बग़ैर ये तमाम बेहतरीन पटको हमेशा इंसान के तत भित के पटको इंसान जी सुआ जो पटको हर इंसान के सुहिणो लॻंदो आहे बा असांजो प्री प्यारो बा सिजाल पालारी जंहिंखे वॾेरो मौजूद न आहे बाक़ाइदे लंगी पाराई ऐं असांजे प्री प्यारो बा मुबीन पालारी खे लोई अब हाणे पहलवान हलो हितां खानमान छोड़ा तूं बि हिते इनाम अच कि तेरे गाना चला न हिन में बाठे रांदि जॻह था बलोच ऐं नसरुल्ला शिदी ऐं 500 रुपया असांखे इनाम ॾिनी अदा 200 रुपया असांखे इनाम ॾिनी अदा मुबीन पालारी मालारी ॾा तमामु नसरुल्ला हलो ठिपे बारे इम्तियाज मंगरार मल्लागी मुकाबले सख्त सख्त मुकाबले वारा मंगरार ऐं बलोच बची वियो आहे ऐं तमामु बहादुर पहलवान बलोच मल्ल कोन्हे अब दोस्तों मल गॾु हुई या मल कोने बलोच तो नाजायज़ कयो मंगरार बलोच तो नाजायज़ कयो जॾहिं मल भलो मुकाबलो ऐं तमामु बेहतरीन मुकाबलो गुलाब बलोच ऐं हिन नंढड़े खे क़दर करियो नंढड़े खे वरी नाजायज़ी थी आहे हेॾा हलियो वञे मरींदा बलोचनि ॾांहुं इनाम ठाहे रहिया आहे हाए हाए होशियार जी बलोच तुंहिंजे भाउ नंढड़े खे धक ॾियारिया नन्ना लॾू हेॾा साईं एमपी शाह जेको असांजो मुर्शिद आहे जंहिंजो मेलो शबान में थींदो जंहिं मूंखे अजराबा वीरस न हेॾां थो अचे कंदड़ चांडे खे बि इनाम मिलणु खपे ऐं हेॾां मीर हसन सोलंगी जो बि इनाम हक़ वॾेरा यूट्यूब मलाखड़ा टीवी मीर हसन सोलंगी ऐं सिकंदर असांजो महिमान संद जो तूं गादी नीचे नहीं महिरबानी तुंहिंजी जेको आहे सो इनाम ॾिनो 1000 रुपया ऐं पालारी साहब 1000 बतारे लाशी के विचारन के अतर गुजरा एमपी साहब मेहरबानी एमपी साहब बादशाह जो दोस्तों नंढड़े बलोच जो कदर करे पर शेरू जो क्या तोखे नशीबी दा मल वणी है हणेस हणेस छडेस ना हणेस बस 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 हण लड्डू के हण लड्डू के हण हेलो वो पेरी शख्स के जेके गोठ में माण्हू चवंदा भले पादर लॻनि मल ॾिसो हई अबाही हिसाब रजब रामू जबरदस्त मुकाबलो मज़े वारो मुकाबलो दोस्तों सुभाणे ते आख़िरी मलाकड़ो सुबह सांझे फंकार होंदो महबूब मीर जता जो उनके शादी हुई तारी लगे सुभाणे के मलाकड़े जी और महबूब मीर जता लाए कसम न दरगाह जो जो पुरत है तारी लगे न था इन फंकार जे लाए सुभाणे के मलाकड़े लाए तारी लगे
हाय रे हाय ऐं जंहिं बि हिन ते इनाम रखियो आहे हिन अॻी महिल ते ॾेई छॾियो वञे अॻी महिल ते ॾेई छॾियो बलोच ते वञे मस्जिद जो फिर थींदो वारनि खे 3000 रुपया बिल्ला भले ॾिसो बाबा अब आना तो नाम है ठीक है फिर तो के मिलने आधा दिल पर गई है मैंने फिर ये थे कि दादा हमारे घर में खड़ा थी चले मलाखरे में मैं फिर मीर से तो सुधारा था डालूं मैं फिर मीर चक तो मिल के तेरी जोड़ को 2500 रुपया बिल्ला दरगाह के तरफा मेरे मदद ना ले शेरू बाबा शेरू सीधी नमाने सीधी अल्लाह ने ना कभी जन्ना ने मेरा रे अल्लाह फिर पानी भाके जल्दी तो दिल में ले हिदायत दा मारी बजी पानी मदीना पाँच बजे पहुंच गया 5 बजे 5:30 4 मलागरे तेल न बने मलागरे में जारी सारी रखा